हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे कृष्ण अमरीश प्रभु हरे તમે સ્ટાર્ટ કરી શકશો. હરે કૃષ્ણ. हरे कृष्ण प्रभु जी. हरे कृष्ण प्रभु जी, दंडवत प्रणाम. हरे कृष्ण प्रभु जी, दंडवत प्रणाम. हरे कृष्ण प्रभु जी, दंडवत प्रणाम. મંગલાચરણ થી શરૂઆત કરીએ આપણે. પરેશ પ્રભુજી લઈ લઈશું મંગલાચરણ. હા પ્રભુજી લઈ લઉં છું. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं देव तस्मै श्रीगुरुवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरु श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश्च. श्रीरूपं साग्रजातं सगणरघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं श्रीकृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादां सगणललितां श्रीविशाखावितांसा. हे कृष्णा करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी श्री राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुयैव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय. शिला प्रभुपाद की जय. ग्रंथराज श्रीमद् भागवतम की जय. सदगुरुदेव की जय. नमो विष्णुपादाय कृष्ण प्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेषा शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं. नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमम्. देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरये.
देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरये। तुवतां स्वकथा कृष्ण पुण्य श्रवण कीर्तन श्रुणुतां स्वकथाः कृष्ण पुण्यश्रवणकीर्तनः। हृदयंस्तस्थो भद्राणि विदुनोति सुरेक्षता हृदयन्तस्थो ह्यभद्राणि नष्टप्रायेष्वभद्रेषु नित्यं भागवति सेवया नष्टप्रायेष्वभद्रेषु नित्यं भागवतसेवया। भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी भगवती भवती नैष्ठिकी। હરે કૃષ્ણ. આજના જપમાં કુમુદ સપ્તર્ષિ માતાજી, જયેન્દ્ર પંચાલ પ્રભુજી, પૂનમ મંડલ માતાજી, કીર્તિમાન સચિપુત્ર પ્રભુજી, વ્રજરાની વિનીતા માતાજી, જીવેશ્વર કૃષ્ણચંદ્ર પ્રભુજી, અમરીશનાથ કૃષ્ણ પ્રભુજી, મોના અંધારિયા માતાજી, રતિલાલ ઠક્કર પ્રભુજી, હિરલ પાઠક માતાજી, જ્યોતિ નાકરાણી માતાજી, હિરણમયી કેશવી માતાજી, અતુલા માતાજી, પ્રકાશ પ્રભુજી, વિપિન વિલાસ કૃષ્ણ પ્રભુજી, નૈના નરિયાદરા માતાજી, વેદાંશ નાકરાણી પ્રભુજી, રમેશ પટેલ પ્રભુજી, નિર્મલા બારોટ માતાજી, ગુરુનાથ ફડકે પ્રભુજી, નેહલ પંચાલ માતાજી, मुकेश प्रभुजी, नैनेश प्रभुजी, विक्रमी कृष्ण प्रभुजी, ललित कुमार वेद प्रभुजी, कलावती करुणादात्री माताजी, बीएम वाघेला माताजी, विमला व्रजरानी माताजी, सुरेश भाई प्रभुजी, दर्शना भट्ट माताजी, सुलोचना शुक्ला माताजी, अनिताबेन गोहिल माताजी, दर्शना राजगौर माताजी, जयश्रीबेन पटेल माताजी, निकिता मोदी माताजी, अर्चना दवे माताजी, कमल प्रभुजी, जयेश डोडिया प्रभुजी, भूपत नरोडिया प्रभुजी, हेमंगी हरिप्रदा माताजी, शरद व्यास प्रभुजी, जितेंद्रिय गोपेश प्रभुजी, नीतू जरीवाला माताजी, उषाबेन माताजी, भूपेंद्र भाई प्रभुजी, हिना मेवाड़ा माताजी, भावना माताजी, उर्मिला साधु माताजी, अंकिता भट्ट माताजी, राजेंद्र पधारिया प्रभुजी, स्वाति व्यास माताजी, रूपल भानुशाली माताजी, किंजल कोहली माताजी, हेतल वासिया माताजी, स्वभक्ति श्रिया माताजी, रंजन प्रजापति माताजी, वेलुबा वाघेला प्रभुजी, गायत्री मेवाड़ा माताजी, हेमा मोदी माताजी, राजेंद्र सोनी प्रभुजी, पुष्पा वैष्णव माताजी, असीता शाह माताजी, कीर्तन वोरा माताजी, प्रभुजी, दीपक पटेल प्रभुजी અને સુરક્ષાબેન પટેલ માતાજી. આજે પણ 70 પ્લસ હતા. હરે કૃષ્ણ. हरे कृष्ण प्रभुजी. જે 34મો શ્લોક લઈશું આપણે. हरे कृष्ण. यस्मिन् हरिर्भगवानिज्यमान इज्यात्मूर्ति मूर्तिर्यजतां संतनोति. यस्मिन् हरिर्भगवान् निज्यमान् इज्यात्मा मूर्तिर्यजतां सतनोति. कामान् मोगान् स्थिरजङ्गमाना मन्तर्बहिर्वायुरिवैष आत्मा. कामन मोगान स्थिरंगमाना मंतर बहिर्वायुरिवेशात्मा. यस्मिन् हरिर्भगवान् निज्यमान इज्यात्मा मूर्तिर्यजतां संतनोति.
यस्मिन् हरिर्भगवानिज्यमान् इज्यात्मा मूर्तिर्यजतां सतनोति। कामान् स्थिरजङ्गमाना मन्तर्बहिर्वा विश्वात्मा मोगान स्थिर जंगमाना मंतर्बहिर्वायुरिवेश आत्मा। यस्मिन् हरिर्भगवान् निज्यमान इज्यात्मा मूर्तियजतां संतनोति। यस्मिन् हरिर्भगवान् निज्यमान इज्यात्मा मूर्ति यजतां सतनोति। कामान् मोगान् स्थिरजङ्गमानान् मन्तर्बहिर्वायुरिवैश्य आत्मा। कामान मोगान स्थिर जंगमाना मंतर्बहिर्वायुरिवेश आत्मा। यस्मिन् हरिर्भगवान् निज्यमान इज्यात्मा मूर्तिर्यजतां संतनोति। यस्मिन् हरिर्भगवान् निज्यमान इज्यात्मा मूर्तिर्यजतां सतनोति। कामान् मोगान् स्थिरजङ्गमाना मन्तर्बहिर्वायुरिवैश आत्मा। कामान मोगान स्थिर जंगमाना मंतर्बहिर्वायुरिवेश आत्मा। यस्मिन् हरिर्भगवान् निज्यमान इज्यात्मा मूर्तिर्यजतां सतनोति। यस्मिन् हरिर्भगवान् निज्यमान इज्यात्मा मूर्तिर्यजतां संतनोति। कामान मोगान स्थिर जंगमाना मंतर्बहिर्वायुरिवेश आत्मा। कामान् मोगान् स्थिरजङ्गमाना मन्तर्बहिर्वायुरिवेश आत्मा। यस्मिन् हरिर्भगवान् निज्यमान इज्यात्ममूर्तिर्यजतं सचतनोति। यस्मिन् हरिर्भगवान् निज्यमान इज्यात्मा मूर्तिर्यजतां सतनोति। कामान् मोगान् स्थिरजङ्गमाना मन्तर्बहिर्वायुरिवेश आत्मा। कामान मोगान स्थिर जंगमाना मंतर्बहिर्वायुरिवेश आत्मा। यस्मिन् हरिर्भगवान् निज्यमान इज्यात्मा मूर्तिर्यजतां संतनोति। यस्मिन् हरिर्भगवान् निज्यमान इज्यात्मा मूर्तिर्यजतां सतनोति। कामान मोगान् स्थिरजङ्गमानाम् अन्तर्बहिर्वायुरिवैश आत्मा। कामान मोगान स्थिर जंगमाना मंतर्बहिर्वायुरिवेश आत्मा। यस्मिन् हरिर्भगवान् निज्यमान इज्यात्मा मूर्तिर्यजतां संतनोति।
यस्मिन् हरिर्भगवानिज्यमान इज्यात्ममूर्तिर्यजतां सतनोति कामानुष्ठानसिरजङ्गमान आयुर्वेशात्मा कामानमोगान स्थिरजङ्गमाना मन्तर्बहिर्वायुरिवेशात्मा यस्मिन् हरेर्भगवान् निज्यमान इज्यात्मा मूर्तिरयजतां सन्तनोति यस्मिन् हरिर्भगवान् निज्यमान इज्यात्ममूर्तिर्यजतां सतनोति कामानमोघान् स्थिरजङ्गमानाम् अन्तर्बहिर्वायुरिवेशात्मा कामानमोगान स्थिरजङ्गमान मन्तर्बहिर्वायुरिवेशात्मा यस्मिन् हरिर्भगवानिज्यमान ये इज्यात्मा मूर्ति अर्जतांशं तनोति यस्मिन् हरिर्भगवानिज्यमान इज्यात्ममूर्तिर्यजतां सतनोति कामान् मोघान् स्थिरजङ्गमाना मन्तर्बहिर्वायुरिवेशात्मा कामानमोगान स्थिरजङ्गमान मन्तर्बहिर्वायुरिवेशात्मा यस्मिन् हरि भगवानिज्यमान इज्यात्मा मूर्तिवजतां संतनोति यस्मिन् हरिर्भगवानिज्यमान इज्यात्ममूर्तिर्यजतां सतनोति कामानमोगान् स्थिरजङ्गमाना मन्तर्बहिर्वायुरिवेशात्मा कामानमोगान स्थिरजङ्गमान मन्तर्बहिर्वायुरिवेशात्मा यस्मिन् हरिर्भगवानिज्यमान इज्यात्ममूर्तिर्यजतां संतनोति यस्मिन् हरिर्भगवानिज्यमान इज्यात्ममूर्तिर्यजतां सतनोति कामान् मोगान् स्थिरजङ्गमानाम् अन्तर्बहिर्वायुरिवेशात्मा कामानमोगान स्थिरजङ्गमान मन्तर्बहिर्वायुरिवेशात्मा हरिर्भगवानिज्यमाना इज्यात्ममूर्तिर्यजतां तनोति यस्मिन् हरिर्भगवानिज्यमान इज्यात्ममूर्तिर्यजतां तनोति कामान् मोगान् स्थिरजङ्गमाना मन्तर्बहिर्वायुरिवेशात्मा कामानमोगान् स्थिरजङ्गमान मन्तर्बहिर्वायुरिवेशात्मा
यस्मिन् हरिभगवान् निज्यमान इज्यात्मा मूर्ति यजतां संतनोति यस्मिन् हरिर्भगवान् इज्यात्ममूर्ति यजतां संतनोति कामान् मोगान् स्थिरजङ्गमानामन्तर्बहिर्व्यायुरिवेश्य आत्मा कामानां मन्तर्बहिर्वायुरिवेशात्मा यस्मिन् हरि भगवान् निज्यमान इज्यात्मा मूर्तिर्यजता संतनोति यस्मिन् हरिर्भगवान् निज्यमान इज्यात्ममूर्तिर्यजतां संतनोति कामानमोदान् स्थिरजगमाना मन्तर्बहिर्वायुरवीश आत्मा कामानमोगानस्थिरजगमाना मन्तर्बहिर्वायुरिवेशात्मा यस्मिन् हरि भगवान् निज्यमान इज्यात्मा मूर्ति यजतां संतनोति यस्मिन् हरिभगवान् निज्यमान इज्यात्मा मूर्तिर्यजतां मूर्तिर्यजातं तनोति कामानमोगान् स्थिरजङ्गमाना मन्तर्बहिर्वायुरिवेशात्मा कामानमोगानस्थिरजङ्गमानामन्तर्बहिर्वायुरिवेश्य आत्मा यस्मिन् हरिर्भगवान् निज्यमान इज्यात्ममूर्तिर्यजतां शन्तनोति यस्मिन् हरिर्भगवान् निज्यमान इज्यात्ममूर्तिर्यजतां संतनोति कामान् स्थिरजङ्गमानां बहिर्वायुरेवैष आत्मा कामानमोगानस्थिरजङ्गमाना मन्तर्बहिर्वायुरिवेशात्मा यस्मिन् हरिर्भगवान् निज्यमान इज्यात्ममूर्तिर्यजतां शन्तनोति यस्मिन् हरिर्भगवान् निज्यमान इज्यात्ममूर्तिर्यजतां संतनोति कामान् मोघान् स्थिरजङ्गमाना मन्तर्बहिर्वायुरिवैश्य आत्मा कामानमोगानस्थिरजङ्गमाना मन्तर्बहिर्वायुरिवेशात्मा शब्दात लઈએ Terasa nggak?
યસ્મિન આવા યજ્ઞોમાં યસ્મિન આવા યજ્ઞોમાં આવા યજ્ઞોમાં હરિ પરમેશ્વર હરિ પરમેશ્વર ભગવાન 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 ઈજ્યમાન પૂજાય છે ઈજ્યમાન પૂજાય છે ઈજ્ય આત્મા બધા આરાધ્ય દેવોનો આત્મા ઈજ્ય આત્મા બધા આરાધ્ય દેવોનો આત્મા મૂર્તિ સ્વરૂપે મૂર્તિ સ્વરૂપે યજતામ ભજનારાઓના યજતામ ભજનારાઓના સમ કલ્યાણ કલ્યાણ તનોતી વિસ્તરે છે તનોતી વિસ્તરે છે કામાન ઈચ્છાઓ કામાન ઈચ્છાઓ અમોઘાન અમોઘ અમોઘાન અમોઘ સ્થિર જંગમાના સ્થાવર અને જંગમના જંગમાન સ્થાવર અને જંગમના અંતર બહિ બહાર વાયુ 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 ઈવ ની જેમ ઈવની જેમ એ બધા એ બધા આત્મા આત્મા अनुवाद बाय हिज डिवाइन ग्रेस श्रीमद एसी भक्ति वेदांत स्वामी श्रीला प्रभुपाद की जय। બધા યજ્ઞોમાં જો કે કેટલીક વાર કોઈ દેવતાની પૂજા થાય છે છતાં પૂર્ણ પુરુષોત્તમ પરમેશ્વરની પૂજા થાય છે કારણ કે તેઓ દરેકના પરમાત્મા છે અને વાયુની જેમ દરેકની અંદર બહાર રહેલા છે તેથી માત્ર તેઓ જ આરાધકનું સર્વ કલ્યાણ કરે છે। ભાવાર્થ વાંચો બીના માતાજી। હા પ્રભુજી। हरे कृष्ण प्रभु जी। हरे कृष्ण। शीला प्रभुपाद की जय। કેટલીક વાર એમ પણ જોવામાં આવ્યું છે કે ઇન્દ્ર અને ચંદ્ર જેવા દેવતાઓની પૂજા થાય છે અને તેમને યજ્ઞફળ પણ અપાય છે છતાં આવા યજ્ઞફળનો બદલો તો પૂજકને પરમેશ્વર જ આપે છે અને માત્ર પરમેશ્વર જ પૂજકનું બધું કલ્યાણ કરી શકે છે। દેવતાઓ જો કે પૂંજાય છે તો પણ પરમેશ્વરની ઈચ્છા વિના કંઈ કરી શકતા નથી કારણ કે પરમેશ્વર તો સ્થાવર અને જંગમ દરેકના પરમાત્મા છે। ભગવદ્ ગીતા 9.23 ભગવાન પોતે જ નીચેના શ્લોકમાં આ વાતનું સમર્થન કરે છે। યેતિ અન્ય દેવ હે કોંતે માણસ અન્ય દેવતાઓને જે કંઈ અર્પણ કરે તે ખરેખર માત્ર મારે માટે જ હોય છે પણ તે સાચી સમજણ વિના અર્પણ થાય છે। સત્ય એ છે કે પરમેશ્વર એક અને અદ્વિતીય છે। પરમેશ્વર સિવાય બીજા કોઈ ભગવાન નથી તેથી પરમેશ્વર ભૌતિક સૃષ્ટિથી હંમેશા પર છે પણ સૂર્ય ચંદ્ર અને ઇન્દ્ર જેવા દેવતાઓની પૂજા કરનારા ઘણા લોકો હોય છે। આ દેવતાઓ પરમેશ્વરના માત્ર ભૌતિક પ્રતિનિધિઓ છે। આ દેવતાઓ પરમેશ્વરના પરોક્ષ ગુણાત્મક રૂપો છે પણ એક વિદ્વાન પંડિત કે ભક્ત તો કોણ શું છે તે જાણે જ છે તેથી તે પરમેશ્વરની પ્રત્યક્ષ પૂજા કરે છે અને ગુણાત્મક ભૌતિક સ્વરૂપોથી છેતરાતો નથી। જે આવા પંડિત નથી તે આવા ગુણાત્મક ભૌતિક સ્વરૂપોને પૂંજે છે પણ તેની ઉપાસના અવિધિશરની હોય છે કારણ કે તે નિયમ વગરની હોય છે। हरे कृष्ण प्रभु जी। शीला प्रभुपाद की जय। हरे कृष्ण। 35मो श्लोक લઈ લીધા છે। સુત ઉવાચ પરીક્ષિતૈવમાદિષ્ટ सकलिर्जातवे पथुः परीक्षितेवमादिष्टः सकलिर्जातवे पथुः तमुद्यतसीमा देहं दण्डपाणिमिवोद्यतम्।
समुद्यतासीमादेहम् दण्डपाणिमिवोदतम्। सूत उवाच सूत उवाच परीक्षितैवमादिष्ट सकलीर्जातवेपतुः परीक्षितैवमादिष्टः सकलिर्जातवेपतुः। तमुद्यतासीमादेहं दण्डपाणिमिवोद्यतम् समुद्यतासीमाहेदम् दण्डपाणिमिवोदतम्। सूत उवाच सूत उवाच परीक्षितोवमादिष्ट सकलिर्जातवेपतुः परीक्षितैवमादिष्टः सकलिर्जातवेपतुः। तमुद्यतासीमादेहं दण्डपाणिमिवोद्यतम् समुद्यतासीमादेदम् दण्डपाणिमिवोदतम्। सूत ज्याणे આગળનો उवाच નંબર सूत उवाच परीक्षितैवमादिष्टः सकलिर्जातवेपथुः परीक्षितैवमादिष्टः सकलिर्जातवेपथुः। तमुद्यतासीमाहेदम् दण्डपाणिमिवोद्यम समुद्यतासीमाहेदम् दण्डपाणिमिवोदतम्। श्रुत उवाच सूत उवाच परीक्षितैवमादिष्टः सकलिर्जातवेपथुः। परीक्षितैवमादिष्टः सकलिर्जातवेपतुः। समुद्यतासीमाहेदम् दण्डपाणिमिवोद्यतम्। समुद्यतासीमाहेदम् दण्डपाणिमिवोदतम्। माताजी सूत उवाच सूत उवाच परीक्षितैवमादिष्टं सकलिर्जातवेपथुः परीक्षितैवमादिष्टः सकलिर्जातवेपतुः। तमुद्यतासीमाहेदं दण्डपाणिमिवोद्यतम् समुद्यतासीमाहेदम् दण्डपाणिमिवोदतम्। सूत उवाच सूत उवाच परीक्षितेवमादिष्टः सकलिर्जातवेपथुः परीक्षितेवमादिष्टः सकलिर्जातवेपथुः। समुद्यतासीमादेहं दण्डपाणिमिवोद्यतम्।
समुद्यतासीमाहेदं दण्डपाणिमिवोदतम् सूत उवाच सूत उवाच परीक्षितेवमादिष्टः सकलीर्जातवेपथुः परीक्षितेवमादिष्टः सकलेर्जातवेपतुः समुद्यतासीमाहेदं दण्डपाणिमिवोचतम् समुद्यतासीमाहेदं दण्डपाणिमिवोदतम् શબ્દાર્થ લઈએ. શ્રુત ઉવાચ શ્રી શુદ્ધ ગોસ્વામીએ કહ્યું. सूत उवाच श्री स्वामीએ કહ્યું પરીક્ષિત મહારાજ પરીક્ષિત વડે એવમ આ રીતે આદિષ્ટ આદેશ પામેલો સહ તે કલી જાત લાગ્યો વેપતુહુ કાંપવા તમ તેને ઉદ્યત ઉઠાવેલી અસીમ તલવાર આ કહ્યું ઇદમ આમ દંડપાણીમ યમરાજ મૃત્યુદેવ ઈવ નિમાફક ઉદ્યતમ તૈયાર अनुवाद बाय हिज डिवाइन ग्रेस श्रीमद एसी भक्तिवेदांत स्वामी श्रीला प्रभुपाद की जय। श्री शुद्ध गोस्वामी મહારાજ પરીક્ષિત વડે આવી રીતે આદેશ પામેલો કલી ભયથી કાંપવા લાગ્યો. પોતાની સમક્ષ યમરાજ જેવા રાજાને પોતાને મારી નાખવા માટે તૈયાર ઉભેલા જોઈને કલીએ રાજાને આ પ્રમાણે કહ્યું. ભાવાર્થ લઉં પ્રભુજી? હા લઈ લો પ્રભુજી. ઇન્ટરેસ્ટ ભાવાર્થ બાય શ્રી શીલા પ્રભુપાદ કી જય. પોતાના હુકમનો અનાદર કરે તો રાજા કલીને તરત જ મારી નાખવા માટે તૈયાર હતા. નહીં તો તેનો જીવતો રહેવા દેવા તેમને કાંઈ જ પણ વિવિધ પ્રકારની સજાઓમાંથી છૂટવાનો પ્રયત્ન કર્યા બાદ નિશ્ચય કર્યો કે તેણે શરણાગતિ લેવી જોઈએ. તેથી મૃત્યુના ભયથી તે કાંપવા લાગ્યો. રાજા કે શાસક એટલો શક્તિશાળી હોવો જોઈએ કે કલીની સામે પણ યમરાજની માફક ઉભો રહી શકે. રાજાની આજ્ઞાનું પાલન થવું જ જોઈએ, નહીતર ગુનેગારોનું જીવન જોખમમાં જ હોય. રાજ્યની પ્રજાના રાબેતાના જીવનમાં ઉત્પત્તિ બચાવનાર કલી પુરુષો ઉપર રાજ કરવાની એ જ રીત છે. પ્રભુપાદ જય. હરે કૃષ્ણ. હરે કૃષ્ણ. ધર્મેશ પ્રભુજી કાલાની સમજૂતીને લઈ લેશે. પૂરું કરીએ આપણે. વાંચા કલ્પતરુભ્યશ્ચ કૃપા સિંધુભ્યૈવ ચ પતિતાનાં પાવનેભ્યો વૈષ્ણવેભ્યો નમો નમઃ. નમો નમઃ. અનંત કોટિ વૈષ્ણવ વૃંદ કી જય. શીલા પ્રભુપાદ કી જય. શ્રીમદ ભાગવતમ કી જય. સદગુરુ દેવ કી જય. હરે કૃષ્ણ હરે કૃષ્ણ કૃષ્ણ હરે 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 રામ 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 હરે હરે
કૃષ્ણ પ્રભુ દંડવત સર્વે પ્રણામ. હરે કૃષ્ણ પ્રભુજી હરે કૃષ્ણ હરે પ્રભુજી. કૃષ્ણ. હરે ગઈકાલે કૃષ્ણ સુદામા પ્રભુ. સેવામાં ધર્મેશ પ્રભુજી, મીમાંસા પાઠક માતાજી અને વિક્રમી કૃષ્ણદાસ પ્રભુજીએ સુદામા સેવા કરેલી છે. તો આ ત્રણેયને કૃષ્ણ ભગવાનના ચરણોમાં નૈષ્ઠિકી ભક્તિની પ્રાપ્તિ થાય. અને બિનિતા પટેલ માતાજીએ પણ સુદામા સેવા કરેલી છે. તો ચારેયને કૃષ્ણ ભગવાનના ચરણોમાં નૈષ્ઠિકી ભક્તિ પ્રાપ્તિ થાય એ માટે આપણે એકવાર હરે કૃષ્ણ મહામંત્રનો જાપ કરીશું. હરે કૃષ્ણ હરે હરે કૃષ્ણ હરે કૃષ્ણ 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 હરે રામ હરે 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 રામ.